तो भाई वो बहुत स्पेशल वीडियो होखे वाला बा, काहे से कि तीनों जना मूड में बैठल बारी सन। तो वीडियो के पूरा देखिए लो, अगर वीडियो पसंद आई तो चैनल के सब्सक्राइब कर लियो। सबसे पहले हमारा भोजपुरी के धुरंधर स्टार खेसारी लाल यादव के बर्थडे बा, तो हमनी के तीनों भाई के तरफ से हैप्पी बर्थडे भैया, हैप्पी बर्थडे। ई तो तू लोग जान गई लोग बोलो कि पवन सिंह जयहन कि ना जयहन, ज्योति सिंह जयहन कि ना जयहन, वो अलग मुद्दा बा। लेकिन एजा सबसे बड़ा का मुद्दा ई बा भैया कि हमारा खेसारी भैया के दिल के धड़कन प्यार, अरे दादा का नाम अधिका काजल काजल रघवानी हमारा खेसारी भैया से मिले बर्थडे के दिने जयहन कि ना जयहन। सबसे बड़ा का मुद्दा है, बड़ा इंटरनेट पर यह वायरल हो रहा बा। तो वीडियो में बनल रहा हइयो बताएम हउओ बताएम, सब कुछ सबके उससे सब कुछ जान जाई। तो सबसे पहले भैया का कहम रे काजल रघवानी खेसारी लाल यादव। काजल रघवानी खेसारी भैया के प्यार रहल बड़ी, जाइयो सकतारी। अच्छा चलो यहाँ के तो मत बा कि भाई जा सकता नहीं, ठीक बा। हमनी के अंदर के बाद में बताए हम, ठीक बा। पहले पूछ ली कल से रौरा का कहे के चाहते नहीं। जितना लोग वीडियो देखा था सब लोग के प्रणाम बा। हम बता दी भैया कि आए दिन रउआ सब इंटरनेट अगर सोशल मीडिया से जुड़ल बनी तो रउआ लोग के पता होई कि भोजपुरी इंडस्ट्री के ट्रेंडिंग स्टार धुरंधर स्टार खेसारी भैया के भी एक बेर प्यार भई रहे, वो इंडस्ट्री में अइला के बाद आई ऐलान नेशनल टीवी पर कइले रहल। आ ई उ ऐलान इहो कइले रहले जे हम प्यार हमरा भई रहे, लेकिन उ नाम ना रखले रहले। आ काजल रघवानी बड़ा मीडिया पर बैठ के जौन बा कि अपना प्यार के बखान कइले रहली। खेसारी लाल यादव के संगे रिलेशनशिप में कम से कम 12 साल रहली, ठीक बा। 12 साल काजल रघवानी रहली। ओकरा बाद खेसारी भैया बहुत सारा वादा भी कइले रहले। रउआ पता हो कि खेसारी भैया वादा करे में बहुत तेज हवन, ठीक बा। वादा क देले, वादा क के ओकरा बाद जौन बा कि प्यार में धोखा उनका मिलल, उ हमनी के मायने नहीं खे। हमनी के मायने बा जे आज बर्थडे में वो अइहन कि ना अइहन। तो सबसे पहले हम बता दी कि आज से कुछ दिन पहले चलो एक बेर एगो लखनऊ में अवार्ड शो भई रहे, जौन अवार्ड शो में पवन सिंह आ खेसारी लाल यादव के गले मिलावल गई रहे। ओहू बेरा काजल रघवानी से तनी सा अलग हो गए खेसारी लाल यादव। ओ बारा जौन बा कि काजल रघवानी एक बाइक मिल गई तो ये लोग दोनों जना में गले भी मिलल लो, चुमा चाटी भई, ठीक बा। वो सोशल मीडिया पर चलल चुमा चाटी इनका लोग के। आ तनी ऐसा करीब आई रही यामिनी सिंह दूर हो गई, अनफॉलो क दली, दुका क दली। तो कहीं ना कहीं वो चीज आजो दोहरा सकतारी काजल रघवानी, कहीं आ सकतारी बर्थडे में विश नहीं की कहले, लेकिन सरप्राइज दे सकता। लेकिन एगो बात भैया कहनी है कि काजल रघवानी के प्यार आई सब देखो, हमनी के तो ज्यादा बारे में जानत नहीं सन कि काजल रघवानी सोच कहले रही खेसारी लाल यादव की झूठ कहले रही। लेकिन जौन भी कहले रही वही आधार पर हमनी के कहते सन। एगो चीज हम तार लोग बता दी कि काजल रघवानी आवस चाहे ना आवस, हमरा लागत है कि काजल रघवानी सरप्राइज दिहन, ए से सरप्राइज दिहन कि धुरंधर भैया हुआ, ठीक बा। धुरंधर भैया कब केने का करिहन, कब का बदल जइहन, केहू नहीं के जाना, ठीक बा। तो एक्सपेक्ट ये रखिए लो भाई कि काजल रघवानी आ भी सकतारी आ ना ही आ सकतारी। बात सही कहनी है, सही कहनी है, सही रौड़ा के कह। देखी हम यह कहम कि अइहन तबो वेलकम बा, ना अइहन त खेसारी भैया बोलाहु ना जेहन उनका लगे तोरा जैसन माल के कमी नहीं खेरे, जानवा सुन बनी। अच्छा ये स्पेशल वही खातिर बना। हाँ, और लखनऊ में काहे मन तय करे खातिर स्पेशल वीडियो भैया बना दे। बाकी मिलते हैं अगला वीडियो में, तब तक खातिर नमस्कार।